नमस्कार, शशि गोप कर यूट्यूब चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। अगर नया है तो हमारे चैनल के जरूर सब्सक्राइब कर देव और लाइक जरूर कर देव और बढ़िया से तैयारी कर ले रहे, टेलीग्राम ग्रुप में भी ज्वाइन कर सकीला। तो चलू, आज कर ऑडियो पॉडकास्ट में हमरे और एगो लोक कथा के देखब, जे JSSC CGL कर सिलेबस पर आधारित है, जे अंगना बुक में छोटकी बोहरिया शीर्षक से छपल है। तो लोक कथा उसन कथा हुए ना, जेके हमरे घर परिवार में, गांव घर में अपन बड़ बुजुर्ग कर छाया में सुनी। लोक कथा कर आकर्षण समाज कर हर वर्ग के प्रभावित करेला। हर आदमी के सुने के लिए ललायित रहेला। आज तो इकर पृष्ठभूमि पर खाली भारत में भर नहीं, बल्कि विश्व में सिनेमा बनत है। हॉलीवुड कर सिनेमा मन, खास करके जुरासिक पार्क और अनाकोंडा, लोक कथा कर अवधारणा के समाज कर सामने फिर से राखत हैं। नागपुरी में भी राजा रानी कर कहानी, राक्षस दानव कर कहानी खूब पसंद करल जाएला। लोक कथा के सबसे सुंदर ढंग से हमरे बीच राखे के लिए डॉक्टर हजारी प्रसाद द्विवेदी कर परिभाषा आवेला, जे कहे ना कि लोक कथा शब्द मोटे तौर पर लोक प्रचलित उन कथाओं के लिए व्यवहारित होता रहा है, जो मौखिक या लिखित परंपरा से क्रमशः एक पीढ़ी से दूसरे पीढ़ी को प्राप्त होते रहे हैं। तो चलू, आज कर ऑडियो पॉडकास्ट में हमरे सुनीला छोटकी बोहरिया नाम कर लोक कथा। अंगना लोक कथा संग्रह में छपे से पहले ई लोक कथा पीटर शांति नौरंगी द्वारा नागपुरिया सदानी साहित्य में छप के अपन लोकप्रियता के बनाए ले रहे। ई सामाजिक कहानी है के जेकर में राजा और उकर सात ठो बेटा पुतहु कर कहानी है। तो चलू, हमरे छोटकी बोहरिया लोक कथा शुरू करीला। एगो राजा कर सात ठो बेटा मन रहे। सात सात कर बिहा करवाते करवाते उकर डड़ाए टूट गेलक और उ गरीब हो गेलक। अब इतना इतना खवैया मन के खिया के बलाए से ले गुजर चलाए के लिए उ सब बुनी भती करे के लागल। घरे रांधे के बाटे के लिए खाली एक जन के छोड़ राखत रहे। पहिल दिन उमन पहले हे तीन तीन पैला भोती मांग लानलें और बड़की बोहरिया के दे के कहलें, "आज रौरेहे घरे रहू और इके कूट छाँट के हमरे कर घुरत ले कलवा तैयार।" तलेक छः झन पुतहु मन, सात झन बेटा मन और अपने बूढ़ा बूढ़ी 13 झन भूती करे के लिए निकललें। बड़की बोहरिया कलवा तैयार करे के लागलक। पहले उ सब धान के रौद में घाँट के सुखालक, तले काड़ी में समाठ लेके कुटलक। कुटे के बेरा खुदी भेलक और बहुत धान निकुटालक। अब उ परछे के बैठलक। उ पछैर पछैर के खुदी और नी कुटाल धान मन के तो फेंक देलक। जे चाउर थोड़े कन बाँचलक, उकर आधा के मार भात रांधलक और जे खन काम करवैया मन आलें तो उमन के परस देलक। उमन बेस तैर अघाबो नहीं करलें और उसने काम करे के निकल गेलें। साँझ के बियारी ले घुरलें तो उमन के फिन मार भात मिललक। उमन आधा पेट खाए के सुइत गेलें। दोसर दिन उमन फिर भूती मांग लानलें। ई दिन मझली बोहरिया के घरे रहे पारी रहे। ओहो बड़किए नियर करलक। खुदी नी कुटाल धान के फेंक फाइक के थोड़े इसन चाउर के मार भात रांधलक और कलवा ले साइस ससुर और देवर हर मन आलें तो पोरस देलक। तीसर दिन संझली कर पारी रहे। ओहो बड़ गोतनी मन तैर करलक। तलेक दोसर बोहरियाओ मन अपन अपन पारी में घरे रहलें, मगर ओहो मन अपन बड़ गोतनी मन तैर धान कुटलें, भात तियन करलें और काम करैया मन आलें तो उमन के खाए के लिए बाँट देलें। सब ले पाछे छोटकी बोहरिया कर पारी आलक। ससुर भैंसुर मन तो सब काम करे बाहरे जाए रहे, से उ अंगना और पिछुआर बट निकल के देखलक तो भूसा, खुदी और निकुटाल धान सगरो फेंकल रहे। तो तुरते ओड़िया और सूप निस्काय के परछे खेल गेलक। उ पछैर टोकैस के एक बटे खुदी और धान से घर कर सब कोहिया, भाड़ा, दौरा, ओड़िया और नाचू मन भर भर देलक। उ खाए के भर खुदी निकलाए के भिंजाए देलक। तलेक धान कुटे के लागलक। कुट छाँट के अधन चढ़ालक और एक बटे भात रांधे और दोसर बटे गुड़ी पीसे के लागलक। ओहे काम के खत्म कर के बारी बट से साग तोड़ लानलक और तियन रांधलक। तलेक भात के एक दौरा में, रोटी मन के दोसर दौरा में, छिपा छिपी पहिला डुबनी मन के तीसर दौरा में सजालक और एक हाथे तियन कर भाड़ा, दोसर हाथे लोटा लेके काम करवैया ठीक जाए के लागलक। दूर से ससुर हर उके आवत देखलक और बुढ़िया हर के कहलक, "ए हो, देखतो देखतो, छोटकी एते भारी का मन के बोही लानत है। जा जा, बेचारी कर बोझ के बोही समराव।" बुढ़िया कुद पहुँचलक और आधा के आपन मुड़े लेलक। साइस पुतहु दियो झन काम करवैया मन ठिन आलें तो उमन देख के ताजुब करलें और बड़ खुश होलें, काहे कि छोटकी खाली भात पियन नहीं, मुदा रोटियो पकाए लाइन रहे। से दिन सब आघात ले खालें, जैसे एक हफ्ता ले खाइए नहीं होबे। सब बड़ा खुश भेलें। बूढ़ा तो कहबे करलक। आइज ले छोटकिए घर में रहोक और रंधा बटा करोक और हमरे सब भूती बनी करे के निकलब। से आब ले छोटकिए घर में रहेला। जे धान पछईर जमा कइर रहे उखे कुटेला, खुदी कर रोटी पकाएला, चाउर कर भात रांधेला और रोज दिन काम करवैया मनठिन ले जाएला। उन्हें रोज दिनक भूती के उ हिफाजत से बचाते जाएला। से थोड़ेक दिन 2-3 मोरा धान, से थोड़ेक दिन 2-3 मोरा धान, 4-5 कोहिया चाउर और अगले खुदी बाँच गिलक। अब तनिक चाउर बदल के उ दाइलो रांधे के लागलक। से सब केहू बड़ा खुश होलै। अइसन बुझालक कि जल्दिए उमनक दिन घुर आवी। सास ससुर छोटकिए के पूरे प्यार करत रहें, जेके देख के बड़की मन हिसंगा से ओके नहीं पतियाए लागल और बेस नहीं करे के लागल। एक दिन बूढ़ा कर का मन करलक तो सब केहू के कहत है कि हमरे इतना दिन बहुत कष्ट सहली, से काइल हमरे काम में नहीं जाब। कहाँओ ले एक ठो खसी कीन लाना और बोहरिया मन जे जे और जैसन मन करी तैसन खाए पिए के तैयार करा। दोसर दिन आलक तो सातों गोतनी अनगुते उठ के खाए पिए कर तिहा करे हेल गेलै। रकम रकम कर रोटी पीठा पकाए, रकम रकम कर भात पियन तरकारी रांधे के लागलै। 7-7 जन कर काम करे जल्दिए सब काम हो गेलक। तले कुमन सलाह करलै, चला हमरे बन जाब, पतई तोड़ लानब और पतरी दोना सियब। उमन वन में जाए के देखलें, वन कर गछ बिरिछ हाले में पहलाए रहे। उमन बेस नगद पतई मन के तोड़ के जमा करलें। आप जेखन उमन पतई मन के बांधे के लागलें तो जेठाइन गोतनी कहे, मोके तो पतई के देख के ऐसन मन करत है कि इकर में गुड़ चिवड़ा खाऊं। मझली कहलक, तले मोके तो ऐसन लागत है कि पतई में दूध दही खातों तो बड़ा स्वाद लागता। इमन करके सुन के संजली भी कहत है, मोके ई पतई में दाइल भात खातो से रंग लागत है। इसने सब के अपन अपन मन कर बात कहला, मगर सब ले छोटकी मटियाए रहे। से गोतनी हर मन पूछलें, का मैया तोय जे कोनो नहीं कहत हिस, तोके कैसन लागत है? छोटकी कहलक, मोके तो ऐसन लागत है कि साई ससुर दियो के कुंजराए के ई पते में दूध भात खिया। तो ई सुन के बड़ गोतनी मन खिस्से कुटमुटाए कुटमुटाए के जल्दी जल्दी अपन पति मन के बांधलें और छोटकी के अकेलाए छोड़ के चल दिलें। छोटकी आशा पति रहे, से उ धीरे धीरे आए के लागलक। उकर आवत ले तो बड़की गोतनी हर मन घर पहुँच जाए रहे। साई ससुर मन के पूछलें, छोटकी जे कने उके कहाँ छोड़ रखला? उमन मिटका मिटकी होए के कहलें, उ लाजे डरे जून पछुआले आए, हमरे बन कर सुंदर सुंदर पतई मन के देख के आपस में कहे के लागली कि मैं तो इकर में दूध दही खातो रंग लागत है, मैं तो इकर में दूध भात खातो रंग लागत है। तो छोटकी कहलक, मैं तो इकर में साई ससुर कर कर्जा खातो रंग लागत। हमरे के गरियाली तो उ लजा गेलक और एकलाए धीरे धीरे आवत है। ई सुन के साई ससुर और छोटकी कर पुरुख और सब भैंसुर मन बहुत गोसावेला। छोटका कर तो उकर से मने टूट गेलक और कहलक, जे जनी मोर माए बाप पर कर्जा खाई उ डाइन नहीं तो और का, ई डाइन से मोर दिन नहीं गुजरी, उ मोरो कर्जा खाई, से मैं उके घर से निस्काय देब, जाओ और अपने ही माए बाप का कर्जा खाओ। छोटकी घर पहुँचलक तो देखत है सब गाल फुलाए दे हैं और केहू उकर से बात नहीं करत है। खाए के चीज मन तो पहले से तैयार रहे, सब खाए के लागल। छोटकी के तो केहू नहीं पूछे, मगर उ सबक सेवा सुसार करते गेलक। दोसर दिन बिहाने छोटका छोटकी से कहलक, ए हो मोके तो बन भूल आवे के मन करत है, चल दियो झन बन भूल आवो। छोटकी कहलक, चलू जुन त काल्हि सुंदर बन के देखलो, मगर मोरो मन निभई रे। पहलाल पहलाल गछ बिरिछ और फूल फर से लदाल बन के और एक धाव देखतो रंग लागत है और तनिक दतुन पतइयो लेते लाना। दियो झन घर से निकललें और बन बट सोझालें। चलते चलते उमन खूब घन बन भीतरे पहुँच गेलें। छोटकी थाकि गेलक और पुरुख हर के कहलक, हमरे हियाँ तनिक सथाए ले, तलेक दतुन पतई तोड़ के घर घुरब, हमरे बन भीतरे ढेर दूर पहुँच गेली और मैं थाकि गेलो। छोटका कहलक, हो तब लगे सथाए ले, आओ हियाँ ई गछ कर छाई में बैठ ले। दियो झन बैठलें और सथाए लागलें। छोटकी बहुते थाकि जाए रहे, आशा पत्ती रहे से अलगे, से उ झुपे के लागलक और पुरुख हर कर जांग में मुड़ राख के ढलगलक तो निंदा आ गेलक। जब दूल्हा हर देखलक कि भरखर निंदात है तो उके जांग हर से सचे सच उतराए देलक और उके हुआए एकलाए छोड़ के चल देलक। छोटकी देरी में जाई के देखत है तो बन माझे एकलाए पड़ल आए। उ कांप उठलक। दूल्हा हर के हिन्ने हुन्ने ताकलक तो उकर कहों पता नहीं। उ मार उके हकाय और कांदे, मगर हुआ बन माझे के बैठल आहे जे सुनी। उ आप बिलैक बिलैक के कांद कांद के अंधाधुन कूद फूले के लागलक। उ डहरो बेड़ाए गेलक। उ सोझे एक बटे जाए के लागलक तो ढेर देरी में बन कर अर्रा में निकललक। बन अर्रा में एक ठो पोखरा रहे और उकर पारे एक ठो नगर। पोखर ठिन गेलक तो एगो जनाना के देखलक जे लुगा काचत रहे। उ उकर ठिन नजकालक और पूछलक कि तोय के है किस और कहाँ रही छला। जनाना ठो जवाब देलक, मैं एहे नगर में रहो ना, ई नगर में एगो राजा रहे ना, मैं उकरे रानी के थंगरी को आए मोके अपन लुगा मन काचे के भेजे। छोटकी सोचे के लागलक कि मोर पुरुख जान बूझ के मोके वन में छोड़ रखल से जब तक वो मोके लेगे के नहीं आवे तब तक मैं कहाँ कमाबू खाबू। तले वो धंगरीन के पूछलक, का रानी साहेब मुखो धंगरीन रखबे? मैं भारी विपैत में पड़ हूँ से अगर महल में तो मोके कोनो काम दिवाए देते बोल मैं तोर धइन मानतो। रानी कर धंगरीन कहलक, बेस मैं तोके काम दिवाए देबो, आओ मोर लुगा काहीं संघराव तो मैं देखमू कि तो बेस काम करैया है किस की ना लागिस। छोटकी उ धंगरीन कर लुगा सफा कर संघरालक। तले दुइयो झन महल में गेलक। धंगरीन छोटकी के रानी ठीन संगे ले के कहलक, रानी साहेब ई छोड़ी बहुत तकलीफ में आहे से और धंगरीन होवे का और कोनो काम करे खोजत है, दया कर के कोनो काम दे, ई सिर्फ लुगा भात ले। रानी कहलक, बेस ई धंगरीन रहो, मैं ओके लुगा भात पुरामो। छोटकी धंगरीन से रहे और रानी कर काम करे के लागलक। धंगरीनो आशापति रहे। एक दिन दुइयो कर एके संगे छुआ जन्मलक, छोटकी कर बेटा छुआ और धंगरीन कर बेटी छुआ। दुइयो बहुत खुश होला, मगर छोटकी कर छुआ में ऐसन गुण रहे कि उकर मुँह से जे लार टपकत रहे से सोना हो जात रहे और नाक कर पानी रूपा। छोटकी सब के ठुरा के लागलक तो थोड़े दिन में उकर कुधा सोना और चांदी हो गेलक। रानी का धंगरीन कोनो तरी बात के जान गेलक और सोचे के लागलक कि छुआ के जे आपन छुआ से बदल के कहों भाग जातो तो मोर ठिन कुधाए कुधा सोना चांदी होता। एक रात जब दियो जनाना आपन आपन छुआ के छाती ठिन ढलंगाए के सुतलें और छोटकी निंदाए गेलक तो रानी का धंगरीन छोटकी कर छुआ के हटाए के अपन छुआ के उकर बदली सुताए देलक और छोटकी कर छुआ के अपने बेतराए के चल देलक। उ दूर देश चल गेलक और छुआ कर मुंह और नाक से निष्कत सोना चांदी के जमा कर कर के बेचलक और खूब धनी हो गेलक। छुआ कर बढ़त ले तो इतना धनी हो गेलक कि उ रानी लखे रहे लागलक और छुआ के सोन बैरसा नाम दे के राजा छुआ लखे पोसे के लागलक। इन्हें छोटकी बिहाने उठ के देखलक तो अपन छुआ ये नखे, जे छुआ है से धंगरीन कर छुआ है के उ खूब कांदे के लागलक, मगर कांदले है का होतक से उ धंगरीन कर छुआ के पोसे के लागलक। जब छुआ बाढ़ के भरा पानी नियर हो गेलक तो छोटकी सोचलक, कहे ना कि अपन बेटा बेटाए नहीं, अनक टका टकाए नहीं, से मैं अपन बेटाए के खोजे के जामो। तले को जितना सोना चांदी जमा कर रहे उकर सोनाक तानी और रूपाक भरनी बनवाए के लुगा बिनवालक और धंगरीन छुआ के लेके गांव गांव खोर खोर भूल के हकाय हकाय कहे लागलक, ले ले सोनाक तानी रूपाक भरनी लुगा के लेबा। आदमी मन घर से निकले ना और लुगा के देख के पूछे ना कि ई लुगा कर कतना दाम, तो उ कहे घुराएला 1 लाख रुपया ले एगो कचिया कम नहीं। तब आदमी मन कहे ना, इतना दामी लुगा के हमरे गरीब गंवार मन की किने पारब। छोटकी एक गांव से दूसर गांव जाते जाते ढेर दूर एक मुलुक में पहुंचलक। उ एक गांवे जाए के ओहे तेरे हकाए के कहलक, ले ले सोनाक तानी रूपाक भरनी लुगा। आदमी मन निकलल और लुगा के देख के पूछल, इकर कतना दाम? उ कही घुरालक, 1 लाख रुपया ले एगो कचिया कम नहीं। आदमी मन कहल, भला हमरे गरीब मन की इसन दामी लुगा के किने पारब। नजके उ फलना नगरे जुन एगो रानी अपन बेटा से रहेला, उ होई ई लुगा के किने पारी। छोटकी झटपट उ नगर कर डहर धरलक और सोझे महल में गिलक तो देखत है कि रानी कर धंगरीन धांगर झूला फूला पिंद उड़ के गद्दी में उठंगला है। धांगर धंगरीन उगर सेवा सुसार कर रहल है और राजकुमार सोन बरिस नजके खेलत रहे। छोटकी धंगरीन ठिन गेलक, चिन्हलक और कहलक, रानी साहेब मोर बेटा के देऊ और अपन बेटी के लेऊ। धंगरीन उके अचके आवल देख के आगू कर बात सुन के पहले तक बकाय गेल, लजाए के उ चुप होए रहलक। तले कवायर कर के धांगर धंगरीन मन के कहे लाग, देखा तो ई कहानी कहाँ दुष्ट जनाना भला मोर बेटा के अपन बेटा कही के मांगत है, से इके चुचेन के हियाँ से निकलाए देवा। छोटकी कहलक, खबरदार कोई मोके न छुओ। एक बात और, नगर कर मुद मुद आदमी मन के बुलाए लाना, उमन ई बात कर विचार करबे कि उ छुआ मोर बेटा है कि इकर बेटा। उमन जैसन कहबे तैसने हमरे बात मान जाओ। धंगरीन सोचलक कि इकर आदमी मन मोर बटे होबे, से उ मुद मुद आदमी मन के बुलाए भेजलक। जब मन जमा भेल तो छोटकी कहलक, रौरे मन विचार करो कि सोन बरिस रौरे मनक रानी कर बेटा है के कि मोर बेटा है के। एक थान लुगा के 7 धाव दुबराए के पर्दा टांग दे। रानी सोनबरिस के कोरा में लेके एक बट बैठो, मोय ई छुआ के कोरा में लेके दोसर बट बैठूँ। तले मोर छाती ले जे दूध फिचई के जे लुगा पार कर के सोनबरिस कर मुँह में जाई तो उ मोर बेटा है के। ओहे तई रानी कर छाती ले जे दूध फिचई के जे मोर कोराक छुआ मुँहे परी तो ई रानी कर बेटी है के। अगर ऐसा नहीं होई तो सोनबरिस के मैं अपन बेटा नहीं कहूँ और उठ जामू। आदमी मन उकर बात के मान गेलें और एक थान लुगा के सात धौ दोबराए के टाइम दिलें और दियो जनाना ठहराल नियर एक एक छुआ के कोरा में लेके पर्दा कर हिने हुने बैठ गेलें। उमनक बैठक की उमनक छाती ले दूध छरछराए के फिचके के लागलक और पर्दा के बींद के छुआ मनक मुँह में परे के लागलक। सब देख के भकुआ गेलें। तले कहलें, सते सोनबरिस ई जनाना कर बेटा है के और ई छोड़ी रानी कर बेटी है के। रानी के आदमी मनक बात माने के पड़लक। तब छोटकी रानी धंगरिन कर बारे एक और ले सब बात कही सुनाए देलक। आदमी मन ई जान के कि जे हमर रानी बहन है से असल में चोरनी धंगरिन है के उके महल ले और नगर ले निकलाए दिलें और छोटकी के रानी बना लें। माए बेटा एक दूसर के पाए के सुखे रहे के लागलें। सोनबरिस मुँह ले थूक फुलगत रहे से अब सोना पलट जात रहे। ओहे तेर नाक कर पानी रूपा में बदल जात रहे। उके जमा कर कर के बेचत रहे से उमन बहुत धनी हो गए। उन्हें छोटकी का साइज ससुर पुरुष भैंसुर हर मन निहायत गरीब हो गए। एक एक दिन उमन के खाए को ले नहीं जरूरत रहे से पुरुष हर भैंसुर मन अब हर जुआइठ बनाए बनाए के पेठिया मन में बेचे के ले जात रहे। जेठाइन हर मन बन ले पते दतुन तोड़ लानत रहे और बेच फिरत रहे। जे छोटकी और बेटा हर कर नगर कर नजीक रहे। एक दिन गोतनी हर मन पते दतुन लेके छोटकी कर महल पहुंच गए। सोनबरिस तो उमन के नी चिन्हलक मगर माय हर तुरते चिन्हलक और सब पते दतुन के कीन लेलक। तले उ उमन के पूछलक कि के है का, कहाँ कर है का, काले दतुन पते बेचाला, तोहरे कर पुरुख मन और साई ससुर मन कैसा ना है, का काम करे ना। गोतनी हर मन तो उके नी चिन्हलें और सब हाल विपरीत कही सुनालें, जेके सुन के छोटकी के बड़ा शोक लागल। उमन चल गेलें से खन उ बेटा हर के जे कुछ बुदगैर हो जाए रहे उके सब ओदी खोदी कही सुनालक। सुन के सोनबरिस कहलक, ए माय मोके तो उमनक दशा देख के बेस नहीं लागत है। उमन तो के कोनो कर लें धर लें कतनाओ सतालें मुदा उमनक दशा सोच के एको गो बेस नहीं लागत है। से जे हो उमन मोर बाप बड़ा बड़ी हिकैं रोज रोज दिन भार बोझा बोई के पेट पेट गांव गांव भूले के लागलें। उमन के खाए पिए तक नहीं जरूरत है। इन्हें हमरे बड़ा सुखी आई से मोर मन करत है कि एक दिन हमरे उमन के गोतिया कर दी, हमरे उमन के मन इच्छा खिया पियाब और लुगा फटा दे। से तुए का कहिसला? माय हर कहलक, बेटा तुए बेसे सोचत हिस, मुखो मनक दशा सोच के बड़ा बेकार लागत है। कतनो तो तोर बाप मोर बिहाल पुरुष है और उनकर दादा भौजी मन मोर भैंसुर जेठाइन मन है से एक दिन तोरे कहल नियर करब। थोड़ेक दिन पाछे छोटकी कर जेठाइन मन फिर दतुन पतई लानलें। छोटकी सब के किनलक और कहलक, उ दिन रौरे मन आपन घरक बात बताली से रौरे मन तो हमर अपुसिया मन तेर लागत ही। घरे अपन साइज ससुर और पुरुख मन के कही देव कि हमरे माय बेटा फलना दिन रौरे मन के गोतियारू करे खोजत ही। हमर बात ना भुलाब, झुनझुना सुनाए दे, काहे कि हमरे सब चीज तैयार कर रहब और रौरे मनक डहर जोहब। ई सुन के जेठाइन हर मन रीझ उठलें और घर घुर के सब बात बता देलें। सब केहू बड़ा खुश भेलें। छुआ मन तो सुन के नाचे के लागलें। बूढ़ा बुढ़िया कहलें, हाँ हमरे के जाए के चाही, उ कतना भल रानी होबे जे हमरे लंगटा बुचा मन के इतना माइन दिखात है। ठहराल दिन पहुँचलक। सब केहू माए बाप बेटा पुतहु और नाती नातिन मन घर ले डरांग डीरी निकललें और चले के लागलें। सोनबरिस और माय हर उमन के आवत देख के महल से निकललें। उमन से भेंट घाट करलें और माई मर्जाद सहित महल ले गेलें और बैठे के लाई सुंदर आसन देलें। तलक नौकर चाकर लौड़िन मन के हकाए के कहलें, इमन के तेल हरदी ले के नहुआए लाना। नहाए कर पाछे सोनबरिस और माय हर अपने उमन लागिन सुंदर सुंदर धोती कुर्ता साड़ी जाकिट मन निकलाए निकलाए के पिंधाए देलें। तलेक माय बेटा उमन के खाए के बैठालें और अपने हाथे पोरसे के लागलें। नगद नगद रोटी पीठा दूध दही भात तरकारी और मन इच्छा मिठाई चिवड़ा सब केहू इच्छा भर खालें। इकर पाछे उमन के एक सिंगराल सुंदर बड़का कोठरी में लुदुम लुदुम आसन में बैठालें। तलेक रानी सामने भेलक और कहे के लागलक, मैं छोटकी जुन हेको और ई मोर बेटा सोनबरिस, इकर बाप इके मोर पेट में रहल परे वन में छोड़ राख रहे। तलेक उ एक और ले तलेक उ एक ओर ले सोब हेल गेल बताए देलक। सुनि के मन दंग रहि गेलै। तलेक कांदा रोवा करे लागलै। बूढ़ा उठलक और कहलक, ए बोहरिया, हमरे रौर विरुद्ध दुनिया बाहर महापाप करली कि रौरे के ईसन सताली से धरती फाइट जाओ और हमरे इकर में टपाए मुरब। मगर सोनबरिस तले कहलक, अगर मैं अपन माए बाप कर सत बेटा है को तो ई धरती मत फाटे। धरती हिलिए जा रहे, मगर सोनबरिस कर कहल से नहीं फाटलक। तले सब केहू पोटरा पोटरी हो के कांदे के लागल। तले अच्छा नगद मिलजुल के रहे के लागल। केहू हिसंगा डाह नहीं, बस प्यार और आनंद से, सुख और शांति से रहे के लागल। तो फादर पीटर शांति नौरंगी द्वारा प्रस्तुत लोक कथा छोटकी बोहरिया इतने कुंज है। अगर आपने मन के ऑडियो पॉडकास्ट पसंद आवत है, तो हमारे चैनल के लाइक, कमेंट और शेयर और सब्सक्राइब जरूर कर दे।